सुनिए हमारा मानिए तपेश्वर भाई के मुखारबिन से बड़ा सुंदर कहानी। ए बाबू असली मुकाबला के चौथा भाग रलनू तपेश्वर भाई बड़ी बात कहला तुम सहारा के हम बताओ तनी कि कैसे चौथा भाग गाओ जलाओ कथा के मतलब का होला। एकरा पहले को गाना ले लो बाबू रे। एक जाने से रहिए में प्यार हो गए। लव हो गई का लव हो गई वही के इलू इलू कह जाता है। हेलो मैडम डार्लिंग कहतर का काहे तरसावेलू काहे तरसावेलू निदिया चोरावेलू बहिया में आव गोरी तनी छुप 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 बहिया में आव गोरी तनी छुप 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 छुप। तारू आँख के कजरा कान के बाली भाई देखा तारू तहर काजर देख कही करेजवा में मारो तो तीर खाती। आँख के कजरा कान के बाली कैलस मनवा घाही प्यार के हम भूखाइल बानी प्यार के होई राही खाइल बानी प्यार के होई राही प्यार के नाता हो हमारा हमारा खाता हो घरवा में चल गोरी तनी छुप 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 घरवा में चल गोरी तनी छुप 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 चलो ना। का तहरे पर लूटौले बानी आपन की जवानी आओ न बदली गोरी आपन तहर कहानी अब से आवना हथवा मिलावना घरवा में चल रानी तनी छुप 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 बहिया मिया वो गोरी तनी छुप लेकिन विषय बाजा महेश भाई बैनाथ भाई कथा तो बोले तो देह में बाथा हो गई हो। राजा दशरथ जी ढिढोरा पिटवा देले कि कल अयोध्या के राजा रामचंद्र के बनावल जाई। ये बात पूरा अयोध्या में चारों तरफ फैल गई कि काल राम जी के राजा बना दिया जाई। अयोध्या जी अपना राजपाट से राजा दशरथ जी त्याग पत्र लगाओ तारे अपना बड़ पिता के राजा बनाओ तारे। तई बात सबकरा अच्छा लगल लेकिन देवता लोग के देह में तो खजुवट हो गई। खजुवट ऐसा तो राजवा बीमारी है ना। एक विषय में तारा पूछे कोई तो तपेश्वर भाई से पूछी हो जहाँ आषाढ़ चढ़ल आके इनकर खजुवट के बौनी भई
पूछ लिया अगर पूछे को हुई तो अरे का कल बड़े दिन दू गोला होते रहे तो प्रेशर भाई से तले खजुआ टोही में जोड़ कर दहलो हगुआवे लगले तो इनका बुझेबे न करे कि श्रोता कहाँ बाड़े कहनी कि कहाँ बाड़े चौहान भैया तब बाबा हो रसगुल्ला खाता नहीं आ जब पानी छोड़ला सा जब छान छनाइल है तो कहले कि बाबा हो मरीचा पिसा हगुआला तो बुझाले कि ससुरारी है गइल बन आ जब पर पराला तो बबुए रे बुझाला कि कौन मेहरारुए मोर गइल का ए बाबू ई बात देवता लोग के पसंद ना पड़ल तो देवता लोग चल गए कि हमारा माई शारदे के लगे सरस्वती के महाराज महारानी के दरबार में आ जाके देवता लोग शारदा से कहता कि हाथ जोड़ी पूज ले चरणवा ए माई कि हाथ जोड़ी पूज ले चरणवा ए माई हे माँ अरे कर कौनो जल्दी जतनवा ए माई कर कौनो जल्दी जतनवा ए माई हे माँ शारदे राम ज्योति बनी है रजनवा ए माई ए माता तो कैसे होई अरे कैसे होई पपियन के मरनवा ए माई कैसे होई निश्चर के मरनवा ए माई मैया शारदी जब इतना बात सुनी देवता ने सकली के सब धीरा धरी इतना घबरेला के काम नहीं खे हम कौन उपाय कर जाना से राम के राजा ना बने के तो राजा दशरथ जी की है एगो दासी रहे जाना के नौकरानी लौड़ी कहल जाला बस सरस्वती जी आके आ राजा दशरथ जी के लौड़ी के मोती के फेर देता रही अब कुबरी के जब मोती घूमल हा तेगो लाठी लेके ठेगू चत चल गई कहा जहाँ रानी के कई अपना भवन में बैठल बाड़ी आ जाके कहत या के कैसे कि महारानी महारानी तू तो कहल हमरा के राजा पड़ी माने ले ना ये रानी राजा तारा संगे धोखा कर तारे के कई कहल कि लौड़ी बात नहीं जौन बोला तारे साच दोष के करा के लगाओ तारे तो कहतिया कैसे लौड़ी कहतिया कि हे महारानी अरे नैहर से हम आइल बनी यदि लोग सौत के बेटा राजा बन जाता तो महारानी आपन राउर भैलू का हो जाई इनवा खुद जानता नहीं कहतिया का अरे दाई के बराबर नारे पूछबू ए महारानी अरे दाई के बराबर नारे पूछबू अरे होई दूर गोतिया तोहार दाई के बराबर ना पूछबू अरे तोहरो तब बुआ के रनिया ए रानी तारा बेटा के संगे धोखा करता रहे राजा दाई के बराबर ना पूछबू होई दूर कतिया तोहार दाई के बराबर ना पूछबू इतना बात जब कई सुन ली कल की दास जबान तो खींच ली हमरा राजा कितनी दोष लगाओ तरे कह तरीका कि के कई बोले फाटकार असुर कुबारी बात हमारा रानी बोले फाटकार अकुबारी सुनबे बात हमार तो ले हम जी भी आऊ खार खबे मार कुबारी ले हम जी भी आऊ खार खबे मार कुबारी जेकरे घरे खाए के ओकरे घरे त्याग लगाओ तरे कलश की महारानी
हमरा के रुआ बोला तनी, अरे हमरा के राजा कोनो प्रमोशन ना कर दी है, दासी बानी कपड़वे फीचे, हम महारानी नानू बने, लेकिन वह सोच की बेटा राजा हो जाई तराउर बड़ी दुर्दशा हुई रानी करा विषय में वह सोच ली। सरस्वती जी बुझली कि खाली मंथरे के मती घुमावला सही काम। अब सरस्वती जी के पहरा पड़ जाता रानी के कई पर, जब के कई पर पहरा पड़ल है सरकार तो का कैली है, अब अपना गर्ज के कई जाता रही मंथरा के लगे कहली कि लौड़ी सुनत ते जौन बात कहता रे बुझा तक की हो जाई का रे, कुबारी हंस के कस की आज बात बुझा तक की दवाई सेट क गइल का रे, कस के हम महारानी अरे वह सब के बेटा राजा बने जा रहल बड़े और रौरा लड़का के कौन भैलू लिखे राज में। कहली के कई की तब दासी एकरा खती कौन उपाय, कलश की उपाय कराउर भइल बा राजा की हम मांग ना लिया जे जना बेरा देवासुर संग्राम में रौरे जीतौले रहनी ओ बेरा राउर दूगो प्रधान राजा देले रहले ना होके तो आज अपना लड़का खाती राज तिलक मांग ली। कभी कहता रे बात के कि मंथरा के मथला से झूठे साचे कथला से, अरे तनिको न मनमा में विचार कैली के कई, आयापन चूरी लहटी फोड़ देली लट बिखराई लेली, तिरिया चरित्र बेसुमार कैली के कई। यह अपना रूप के क्रूप बना के आ जा तारी कोप भन में कि जाता नहीं रूस के बढ़ जाए राजा हमरा से पूछिए तो अपना बेटा का हमरा जो ले ले। औरत का बड़ी कभी कहता रे अरे लौट बिखरावे लिया गानावा गहनावा उतार देलिए अरे लौट बिखरावलिया गानावा गहनावा उतार देलिए। अरे जाई के समैली को भवानावा गहनावा उतार देलिए रा, अरे गावेले विजेंद्र बाबा गानावा गहनावा उतार देलिए रा। अरे चेलावा बनवले तूफानावा गहनावा उतार देलिए रा। अरे चेलावा बनवले तूफानावा गहनावा उतार देलिए रा। रानी के कई अपना रूप के क्रूप बना के भेष के बिगाड़ के डाइन के रूप बना के जाके को भवन में बैठ गई। राजा ये बात करने खन जनत के हमारे मेहरारू काहे रुसल बड़ी ए बाबू को भवन राजा लोग की होत रहे वो स्पेशल एगो घरे रह जाना में रानी लोग समाज तो राजा लोग बुझ कि मेहरारू गभू आयल बिया जरूर खिसियाल बिया तो राजा लोग किया पहले एगो कोहनाए वाला स्पेशल रूम होत रहा। ए बेरा आप कहाँ से स्पेशल घर रहो भाई बड़े 5 जना घर बा 2 गो 3 जना चटिए गिर के काम चलावता रहे स्पेशल घर धल बा। लेकिन तबो ओ रानी लोले हमनी के मेहरारू कोनो बुरबक नइखी स हो अपना के कोप भवन ओटिया लेल बड़ी स मरा यदि बोल देश इहो को भवन देखले बड़ी स इनार भवन पोखरा भवन रेल से कटाओ भवन मुसमुअनी खाओ भवन आना टमाटी के तेल गिराओ भवन अपने तो जाओ भवन पूरा पटीदारी के ले जाओ भवन। मेहरारू चाहिए तो गांव से जब बकरियो चल जाइलो दूसरा ही तई में बाबू अरे वही में जाके रानी बैठ जाता रही। महाराज दशरथ जी जब है दरबार में आओ तनी कौशल्या से कथनी की कौशल्या सुना के कई कहाँ बड़ी के कई कहली कौशल्या की महाराज बात तो हम नहीं की जानत लेकिन वहां के को भवन में बानी इतना हमरा जानकारी बा। राजा कल की कौन जय कर बेटा आज अयोध्या के राजा बना जा रहल बा रानी ओकर महतारी को भवन में के बोलल हो क्या
हमार मेहरारू को बन में राजा डेरा गले बात के तुलसीदास जी लिखा तनी चक्रवर्ती सम्राट अयोध्यापति नरेश डेरा गले मेहरारू के खिस्से पर कोप भवन सुनी सकुचे राऊ अभय बसागे परे न डेराते डेराते महाराज दशरथ जी को भवन में जाता नहीं जहाँ के कई उदास होके बैठल बाड़ी जाकर राजा कहतर की रानी हई तहर दशा जेकर बेटा राजा बनावे जा रहल बा आ ओकरा महतारी के हई दशा ह की बोलल तारा के कह त कौना पर जाकर राजा बना दी कौना के ए राज से निकाल दी कौना राजा के दूगो सर भइल बा ओकरा सर के कटवा ली बोला केहू कुछ बोलले बा कह प्यारी तारे के कितना मानी ले छटको तब है तहर दासा कैसन तहर शरीर रहे कैसन है शरीर हो गई कैसन गहना शोभर रहे है कैसन केस तहर बिखरल बा कह तारे राजा कि किया तो हो के मरले रे रनिया अरे किया गोरिया वाले हो किया तो है बोलले बिरही है बोली हो कामना कारण वाय रनिया धूमिल भइले मानवा हो साचे बेअनवा बाबा ताई कामना कारण वाय रनिया धूमिल भइले मानवा हो साचे बेअनवा बाबा ताई बोल इतना बात जब रानी के कई सुन लिया कल की महाराज अरे वह हमें से मत बोली हम वो सब बोले करे की चाहत राजा कल की रानी बताओ राजा सोचले कि का जान हम हंस दी बरियारी तक के जन हंस दी है मेहरारू है मरद का हंसल देखिए तो का जान मुस्कुराइए दे राजा बरियारी हंस लगले बरियारी हंसी देखले बड़ो ओरिजिनल तो बाबू हंसी आ जाई न तो खेपाई यदि रोक देव तो आंख में हेलोर गिर जाई अब बरियारी हंसी ओकरा कह जाए कि मान लो कि केहू के छानी पर से कोहड़ा तुरले बाड़े अब बस कोहड़े तुरंत में पकड़ा गईले कारे काहे तुरले हा तो बरियारी हंसी है हम जानी कि हमरे छानिया पर लटकल बा जाना तार की जहां मुंह बनाओ सही दूथा पर बराजा बरियारी हंसे लगले कहले कि मेहरारू हो कहीं देख ली तो हंस दी अरे बोला का है रानी काहे काहे कोई बड़ी तार हम पति हैं कौन बात हो के दिल के अंदर तो बताओ अरे बोला का है अरे बोला का है फूलौले बाड़ू गाल रनिया बोला का बोला बोला का है फूलौले बाड़ू गाल रनिया बोला का बोला बोला हई फूलला गुलला गाल काहे कुमल अइले आ कौना कारण तहर दासा वैसन भइले अरे बोला का है कि बोला का है बोला का है खुलल सिर के बाल रनिया बोला का है बोला बोला का है फूलौले बाड़ू गाल रनिया बोला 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 मांगलो के कही कहली कि रउआ देवे के कहले लेकिन पाका रुआ लाबारा राजा कल की रानी ई खानदान के हमरा नियम ना हो तारा जौन मांगी के बात में खोल के मांग लो ऐसा मत कह रघुकुल रीत सदा चली जाई प्राण जाई पर वचन न जाई प्राण चढ़ जाई लेकिन एकरा खानदान के वचन एने उने ना होला तब रानी कह तारी की महाराज यही जी बात रह जाता तारकेश्वर तनी एगो झलक ले लो एक जानी सपना में
देखो तरी की एक जना से हमरा प्यार हो गई, लव हो गई। तो सवेरे अपना भौजी से कह तरी शादी नहीं क्यों भाई, कह तरी कि भौजी सपना में हमरा बुझा तल कि लगन में सेट हो जाई का। भौजाई कहले के बबनी तारा ऐसा सपना ना न सुने के तहार उम्र नहीं खे सपना लायक, देह तहार खराब हो जाई। तो कहत या ननदी अरे सपना में देखनी भौजी रे कि चढ़ल बा जवानी, अरे हम तो एगो लइका संगे, अरे हम तो एगो लइका संगे, अरे प्यारी कोई अरे सपना में देखनी कि चढ़ल बा जवान। के बबनी का दिखलुआ सपना में, तो कहत या ननद पियवा के प्यार पाके मनया करैले, प्यार के बहार मिलल बगिया जुड़ैले। भौजी जननी किया जुए, जननी किया जुए से बदली कहानी, अरे सपना में देखनी कि चढ़ल बा जवानी। हम तो एगो लइका संगे प्यारी कइले बानी, सपना में देखनी